ॿार अखियुनि जे नूर खां महरूम आहिनि। इलाइक़े वासियुनि हुकूमत खां ॿारनि जो सरकारी ख़र्च ते इलाज जी अपील कई आहे। रिपोर्ट करे रहियो आहे इसरार चांडियो। जो नाबीन जी का भी मदद का भी कहीं भी न कहीं गोठ के हिसाब में अस मदद मानी टिकी आ कपड़ो आ वो अल्लाह के राह में असा असांजे ऑफिसरन ज़िले के हुक्मरान के असा MP के इम्तियाज़ साहब शेख के मीर आबिद भाई के गुजारिश आ इन सां तावन कर जी अखियों इलाज कराइन। गरीब हैं मिसकीन हैं असांजे वांड में वेठा हैं तमाम हिनन जी हालात तंग आ तमाम हद खां जेको भी आ कुछ ॾियूं था। 4 भेनर 4 भाइर हिकिड़ो नंढड़ो मासूम वेंदो आहे स्कूल बाक़ी 3 भाइर हे यतीम सदामुंद खट ते वेठा हूंदा आहिनि पर पाड़े वारनि खे लख आफ़रीना वास्ते अल्लाह ताला जी जेके टिकी या लटो या कपिड़ो या हिन जो अमड़ लाभ करे हिन जो गुज़ारो कंदो आहे। असां पाड़े वारा हिननि सां एतिरा असां पाण बि आसूदा न आहियूं हिननि सां ओतिरो तावन करूं। 4-5 लख रुपया हिननि जो इलाज लॻे थो। असां पाड़े वारा जेको थी सघे थो बस वास्ते अल्लाह ताला मानी ॾियूं था। असांजो ऑफिसरनि खे अपील आहे असां ॻोठ वारा आहियूं हे असांजे बुरोई आहिनि पाड़े में वेठा आहिनि। 2010 में हिननि जी वार साहब गुज़ारे वियो। हिननि जी हिकिड़ी अमड़ कुराड़ी आहे 4 हिननि खे भेण आहिनि 4 भाइर आहिनि सम्झी हिकिड़ो भाउ हिननि जी स्कूल पढ़ंदो आहे 3 भाइर मज़दूर आहिनि हिकिड़े खट ते पिया हूंदा आहिनि कम वारो हिननि जो कोई न आहे। हिकिड़ो अमड़ा कुराड़ी लाभ करे रूंबो करे वेचारी मज़दूरी हिननि जी पेट पालींदो आहे। हिननि अपील कई आहे जेके चूंडियल नुमाइंदा आहिनि हिन ॻोठ जा हितां हिन इलाइक़े खां हू वोट वठी कामयाब थिया आहिनि ऐं सुभारा थिया आहिनि त हिननि अपील कई आहे उन्हनि खे त असां ग़रीबनि बेवसनि जो लाचारनि जो इलाज सरकारी सतह ते करायो वञे। इसरार अली चांडियो KTN न्यूज़ हमायूं सुल्तान।